वइसने ये सवाल अभी तक कोई नहीं पूछे हे, आप पूछत हो तो मैं बता दूं कि ये जो मोर सपना है, जो ये ड्रीम है, ये कैरियर बर मैं कोनो ला नहीं बता रहे हूँ। अब वो गाना स्टार्ट होइस तो सब मन बहुत हल्ला उल्ला करत रहिस हे, सीटी मारत रहिस हे, बहुत अच्छा लगिस हे। एक्सपीरियंस अच्छा रहिस हे। हमर दुर्ग भिलाई में शूट होए हे, रायपुर में शूट होए हे। पहली बार मैं अतना बड़े पर्दा पे अपन देखत हूँ खुद ला और अपन दिया ला। प्यार आशीर्वाद दो। मोर अलावा तो मोला सबके अच्छा लगत हे, है ना? काबर मोर नाम दिया वर्मा है। मैं छत्तीसगढ़ के छॉलीवुड के एक छोटे से एक्ट्रेस हूँ। अच्छा, ये तो आप मन के बड़प्पन है मैडम, छोटे बड़े कुछ नहीं होय, बड़े पर्दा में आगे माने बड़े कलाकार होथे, है ना? तो मैडम, ये बताओ, आप मन के डेब्यू पिक्चर है क्या? हाँ, ये डेब्यू पिक्चर बोल सकते हो आप मन। बाकी मैं तीन फिल्म कर चुके हूँ और ये पर्दा में लगने वाले मोर पहली फिल्म है जी। तो मैम, आपके जो एंट्री कैसे हुई इस मूवी में? मूवी के जो एंट्री है मोर, वो पार्टी सॉन्ग से स्टार्ट होए है। आप मन देखे हो तो पार्टी से स्टार्ट होए। नहीं, मतलब आप ला ये मूवी में काम कैसे मिलिस हे? अच्छा, मैं अनुपम सर के साथ पहले भी शक्ति फिल्म में काम कर चुके हूँ और अन्नू मोर फ्रेंड है, बहुत अच्छा कलाकार है वो भी। तो मोर काम और कलाकारी के कारण मोला ये फिल्म में दोबारा याद करिस हे। हाँ, सर के साथ जो आपकी केमिस्ट्री है, दर्शक मन जो रिस्पॉन्स दिस हे गाना में, हाँ। ओकर पर आप का कहना? सब मन जब वो गाना स्टार्ट होइस तो सब मन बहुत हल्ला उल्ला करत रहिस हे, सीटी मारत रहिस हे, बहुत अच्छा लगिस हे कि दर्शक मन मोला पसंद करत हे करके। और मैडम, पिक्चर आप मन शायद पूरा देख रहे हो, काबर कि पिक्चर तो निकल चुके है पहला शो है, तो आप मन ला पिक्चर ह कैसे लगिस? देखो, अपन कोई भी काम ऐसे तो बुरा नहीं लगे, सब मन ला अच्छा लगथे। पहली बार मैं अतना बड़े पर्दा पे अपन देखत हूँ खुद ला और बहुत अच्छा लगथे और दर्शक मन के प्यार भी मिलत हे। और मैं ज़्यादा से ज़्यादा बोलूँ कि सब मन अपन नज़दीकी सिनेमा घर में जाए और हमन ला ये मतलब फिल्म ला देखे और हमन ला देखे, प्यार आशीर्वाद दे। मैडम, जैसे आप मन बताए, पहला मतलब डेब्यू मूवी हाँ, हरे, हाँ। तो टेक जब होवत रहिस हे, तो आप मन एके टेक में कंप्लीट कर दो कि डायरेक्टर साहब ला बार बार टेक बर बोला? नहीं, बार बार तो टेक बर नहीं बोलना पड़िस हे, पर हमर जो डायरेक्टर है बहुत कोऑपरेटिव है, तो बहुत समझदारी के साथ काम होइस हे। और आप मन जानते हो कि जैसे नया कलाकार हैं तो दो तीन बार तो लगथे, पर ऐसे नहीं है, पर हमन अपन बेस्ट दे बर कोशिश करे हन। मैम, आपकी पहला मूवी है और दो तीन आप जो करे हो जो रिलीज नहीं हुआ है? एक मूवी शक्ति जो है वो ओटीटी एंड माही प्लेटफॉर्म पे आ चुके है, जो अनुपम भार्गव सर ही डायरेक्ट करे है और ये मोर पर्दे पे लगने वाले पहला मूवी है कृष्णानुज। मोर प्रश्न ये है कि आप जो एक्टिंग के जो करियर है, पहली से चुने हो बचपन से या बाद में फील्ड में आए हो? वइसने ये सवाल अभी तक कोई नहीं पूछे, आप पूछत हो तो मैं बता दूं कि ये जो मोर सपना है, जो ये ड्रीम है, ये कैरियर बर मैं कोनो ला नहीं बता रहे हूँ, अपन घर ला, मतलब कोई ला भी नहीं बता रहे, सीक्रेट रखे रहे हूँ, काबर कि सब मन बोलो तो आप मन समझथो कि का परफेक्शन रहथे। हाँ, तो ये बस मौका मिलिस हे, मौका के तलाश में रहे हूँ और मोर मित्र दीपक बंजारे जो मोला मनोज दीप सर के पास लेके आइस हे काम करे बर, और ओकर बाद धीरे धीरे मैं एल्बम के कंटिन्यू काम करत गए हूँ, काम करत गए हूँ और फिर मूवी के ऑफर आइस मोला। तो मैडम, आप मन के एल्बम यूट्यूब प्लेटफॉर्म में है का अभी? हाँ, एल्बम, हाँ। अच्छा, कोई गाना, बोल, कुछ टाइटल? कौन से, ये मूवी के? जैसे ये अभी तो ये मूवी के गाना भी देख सकत हो, बहुत अच्छा है, होगे मया, ए पिया रे, और मोर बहुत अच्छा सॉन्ग है घूमे बर आबे, तोर सुरता, जो लाखों में गे है, है ना, और सजनी, ऐसे बहुत सारे सॉन्ग हैं, 30 से भी ज़्यादा सॉन्ग हैं जो मैं कर चुकी हूँ अभी 2 साल में। मोला इंडस्ट्री में आए 2 साल होए जी। मैडम, बात फिल्म के ही करबो, आप मन ला सबो के कैरेक्टर अच्छा रहिस हे, लेकिन आप मन ला ये मूवी में सबसे अच्छा किरदार काकर लगिस? मोला? हाँ। वैसे तो बोलना सबो के एक्टिंग अच्छा रहिस हे। हाँ। मोर अलावा तो मोला सबके अच्छा लगत हे, है ना? काबर कि ये सब मन जेकर साथ मैं काम करूँ, मोर से सीनियर हरे, तो मैं सीखत हूँ और सबके काम बहुत अच्छा है, है ना? बस यही। कॉमेडी तड़का जो डायरेक्टर और हमारे डायरेक्टर साहब तो ओकर तोड़ नहीं है, है ना, शर्मा सिंह बघेल के। अच्छा, अच्छा। तो वो काफ़ी अच्छा कॉमेडी करते, काफ़ी अच्छा। मैडम, बघेल सर से जुड़े हुए हैं, तो ये नाम कौन सोचिस हे बघेल? बघेल, ये तो सर के तीन ठन भोकवा में ये फिल्म में, जब मैं जानत नहीं रहे हूँ, तब के सर के है नाम ये, तो एकर बारे में मोला उतना नहीं पता है। एक्सपीरियंस है शूट के दौरान, कितना दिन में शूटिंग हुआ है, का कुछ एक्सपीरियंस इसको बता दो। एक्सपीरियंस अच्छा रहिस हे, हमर दुर्ग भिलाई में शूट होए हे, रायपुर में शूट होए हे, अपन लोकल चीज़ ला दिखाए गए हे, दर्शाए गए हे, तो काफ़ी अच्छा एक्सपीरियंस रहिस हे, काबर कि हमर एरिया में भी लोकेशन है जो बाहर बाहर सब मन जाथे, तो यहाँ भी शूट मतलब बहुत अच्छा कर सकते हैं। पब्लिक का रिव्यू लिया है मैडम, सब लोग बोल रहे हैं एक नंबर, वेल डन, बहुत अच्छा अच्छा कमेंट आ रहा है यहाँ पर देखने के लिए। धन्यवाद। तो आप क्या बोलना चाहेंगे आप आम पब्लिक को? आम पब्लिक मन ला यही बोलना चाहत हूँ कि ये कॉमेडी से भरपूर है मूवी, एक मोटिवेशनल मूवी है और साथ साथ ही मोर पहली थिएटर में लगने वाला मूवी है, तो ज़्यादा से ज़्यादा सिनेमा घरों में जाओ और देखो और अपन दिया ला प्यार आशीर्वाद दो। कुल मिला के मैडम, आप मन कहा तो आप मन ला मोटिवेशन भी मिल जाही। हाँ, कॉमेडी है, लव के है, दोस्ती है। सबो चीज के पूरा मसाला भरपूर पैकेज आप मन ला 3 घंटा या 2.5 घंटा के हिसाब से। जी, जी। है ना? मैम, जैसे कि आप मन बताओ कि घर वाले ले अपन करियर के बारे में नहीं बता रहे हो। हाँ, कोई ला नहीं, कोई ला। पिक्चर लग चुके पर्दा पे, घर वाला, फैमिली वाला, दोस्त मन के का कुछ रिएक्शन है? रिएक्शन आप मन जानथो कैसे रिएक्शन रहिथे दोस्त मन के। तू हीरोइन बन गई, तेरा फिल्म लग रहा है, तो ऐसने रिएक्शन रहिथे। तो सब, हाँ, आश्चर्यजनक। और आप मन जानथो कैसे रिएक्शन रहिथे, बाकी सब मन ला बहुत अच्छा लगथे, काबर कि ओमन के बीच से मैं निकल के आगे कोशिश करत हूँ। फ्रेंड सर्कल में कोई आए का मैडम पिक्चर देखे बर? हाँ, ये पीछे खड़े हैं ना। अच्छा, और सर, थोड़ा आर्यन, आगे आ जाइए, राजा, आओ ना भैया, सारे हैं। इन लोग से पूछो। तो देखिए सर, आओ ना, विक्की भैया, ये सारे फ्रेंड लोग आए। थोड़ा इधर आइए ना, ये पोस्टर आएगा। तो कैसा लग रहा है? तो कैसा लग रहा है सर, आपका जो फ्रेंड है, बेस्ट फ्रेंड है, जो भी है, माने खाटी मितान, मितान शब्द है तो स्त्री पुल्लिंग वाला नो है, तो आप मन के जो खाटी मितान मैडम है जो है, ओकर परफॉर्मेंस कैसे लगिस हे? बड़े पर्दा। परफॉर्मेंस, हमन दिया के परफॉर्मेंस ला तो हमन शुरू से जानत हन। अच्छा। हमन ला 100% भरोसा रहिसे कि मतलब कि खरा उतरही उनके। अच्छा, अच्छा। और हमन बहुत सारे प्रोजेक्ट सॉन्ग के हमन एल्बम कर चुके हैं दिया के साथ, तो हमन ला पता रहिसे बेस्ट। सर, मैं मैडम ला बोलूँ कि एल्बम के पूरा नाम जो यूट्यूब में हो। हाँ। तो दिया के नाम टाइटल, टाइटल। दिया के नाम सर्च, दिया के सिर्फ नाम सर्च कर, आ जाए। गाना की जरूरत नहीं है, पूरा गाना आ जाएगी। अगर आप मन ला गाना सुनना है मैडम के एल्बम के, तो सर मन जो बता दो, सर्च मारो यूट्यूब में। हाँ, दिया वर्मा करके सर्च मारा, पूरा गाना। कौन सा कैरेक्टर अच्छा लगिस सर पिक्चर में? कैरेक्टर तो सबके बहुत अच्छा रहिस हवय, लेकिन सबसे अच्छा एक तो अनी भैया के भी जो कैरेक्टर है ना, वो मतलब कि इमोशनल टच वाला है। अच्छा, अच्छा। बाकी जो अपन दिया के है वो तो है साथ में, बाकी सब कैरेक्टर एकदम बेस्ट है। सबके कैरेक्टर बेस्ट है अपन अपन जगह में। तो देख सकते हो संगवारी मन, एदे फ्रेंड सर्कल। मैडम, आप मन ला कैसे लगिस? मुझे बहुत अच्छा लगा। मेरी बहन की पहली मूवी थी, इसलिए मैं बहुत खुश हूँ। आप सबका बहुत बहुत धन्यवाद। आप लोग, मैं यही चाहूँगी कि आगे बढ़े, मैं यही कोशिश करूँगी कि खुश रहे।